प्रतिशोध बहुत खतरनाक चीज होला ये प्रतिशोध। लेकिन अंतर बा, जब एक बाप अपन बच्चा कुल के खातिर ही लेवेला तो ओकर मतलब भी अलग होला और रंग भी। ई पैसा कौड़ी अपन जीवन जड़ी सब कुछ दाव पर लगावे के पड़ी, तैयो हिचक ना होगी। ई धन दौलत ई प्रॉपर्टी अभी सबसे बड़ा बा हमार अपन प्रतिशोध। एक पुरान कहावत बा कि वक्त के साथ सब घाव भर जाता, लेकिन हमर घाव थी वक्त के साथ ही बढ़ल। और जब तक हम अपन ई घाव, अपन तकलीफ, अपन प्रतिष्ठा के प्रतिशोध न ले लेब, तब तक चैन हमरा लगे फटक भी न सके।